सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। कर्म असांखे पाण खे पतो हूंदो आहे जेको कंदा आहियूं सही आहे या ग़लति आहे। असांखे कुझु बि ॿुझो न हूंदो आहे, इन करे ज़ाहिर कंदा आहियूं या छिपी करे कंदा आहियूं, असांखे पतो हूंदो आहे। ऐं ॿियो जेको कर्म जो फल ॾियण वारो दाता आहे उनखां कुझु बि ॿुझो न हूंदो आहे। तंहिंजे करे इहे ॿई गॾु गॾु हलंदा आहिनि। न पाण खां ॿुझो हूंदो आहे, न वरी फल ॾियण वारे मालिक उन ईश्वर खां ॿुझो हूंदो आहे। बाक़ी संसार जेको बि आहे हक़ीक़त में कंदो बि छा आहे, उन वास में बि छा आहे। जेकॾहिं चङो कमु कंदासीं ॿ ॾींहं तारीफ़ कंदो, चङो चवंदो, नेकी कंदो त छा कंदो। जेकॾहिं ग़लति कमु कंदासीं ॿ टे ॾींहं गिला कंदो, इज़त खे उछालींदो बि छा थींदो छा। टे ॾींहं साॻा हूंदासीं, सभु गॾु हूंदासीं। तंहिंजे करे संसार कर्म जे फल सां एॾो वास्तो न रखंदो आहे। असांखो ग़लती इहा थींदी आहे जो असां सम्झंदा आहियूं इहा संसार में छिपी करे कयोसीं, पंहिंजी होशियारी ॾेखारीसीं, कोई चालाकी ॾेखारीसीं। अहिड़ो कुझु कोन हूंदो, संसार में हूंदो ई छा आहे। असल जेकॾहिं असांखे ॾेखारिणो आहे त पोइ पंहिंजो पाण को पुॼी असांखे पतो हुजे संसार मुंहिंजो छा कंदो, मां उन खां बचां जेको असुल मूंखे कर्म जो फल ॾींदो। जॾहिं कर्म जे फल ॾींदड़ खे यादि कंदासीं त पोइ कॾहिं ग़लति थींदो ई न। असां सदाई सही कर्म कंदासीं ऐं संसार में कॾहिं धोखो न खाईंदासीं, सदाई ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहंदासीं, सदाई उनजी रहमत में ढकिया रहंदासीं, बढ़िया रहंदासीं। तंहिंजे करे असांखां न पाण खां कुझु ॿुझो आहे, न उन मालिक खां ॿुझो आहे। जॾहिं असां इहे ॿ चीज़ूं खणी करे हलंदा ऐं कुदरत असांखे अख इन करे ॾिनी आहे, असां न जीवन में ठोकर खायूं ऐं न वरी जीवन खां अॻिते ठोकर खायूं। अख खे प्रकाश लाइ असां ठोकर न खायूं ऐं वरी अख बंदि कंदे असांखे अंदर जो प्रकाश ॾिनो थिए त पंहिंजे ज़मीर, पंहिंजे विवेक, अंतरात्मा खां पुछूं ग़लति छा आहे, सही छा आहे। उन जहिड़ो ज्ञान ॿियो कोई आहे ई न। ऐं उहो ज्ञान जी अख अंदर जी खुली त पोइ वरी कॾहिं कर्म जी ठोकर न खाईंदासीं। अञा जेको शुभ कर्म कंदासीं अहिड़ी आसीस मिलंदी जो असां हिते बि सुखिया रहंदासीं, अॻिते बि असांजो जीवन सदाई मालिक जी रहमत में भरिजी करे रहंदो। असां ऊचाई खे पाईंदासीं। इन करे असां ॾिसंदासीं भगत साहिब जूं ॿई कहाणियूं दमदार। जॾहिं भगत साहिब सचे साईं सां गॾु भक्ति पे कई, उन वक़्तु हिकिड़ी माताउनि खे थोपी ॾिनी ऐं भगत साहिब ॾिसी करे हुन ॾे अखि फेराई। हुन ॾिठो साईं जन कोन था ॾिसनि ऐं हुन थोपी वठी करे रखी छॾी। हुन चयो सचे साईं खे थियो ई न, बसि मुंहिंजो थियो। पर जॾहिं हू घर पहुतो, उनजी तबियत ख़राब थी, बीमार थियो ऐं जॾहिं बीमारी वधी त जॾहिं सचे साईं जी दामन में वठी आया तो सचे साईं खे हुन तकलीफ़ जी ॾाढी चई त साईं जन मुस्कुरायसि। उहो साईं सतराम दास साहिबु चयो, चइबो टोपी काॾे कई आई, हिन जी त खोपड़ी घुमी भई टोपी मूंखे उन्हनि त ॾिठी कोन, टोपी त मां वटि आहे पर उन्हनि खे पतो कीअं पियो। तॾहिं साईं जन खिलियसि, चइजो दुख ऐं तकलीफ़ आहे न, टोपी बि आहे। असां पराई अमानत में खाईंदासीं, सुख कीअं मिलंदो। तंहिंजे करे जंहिंखे ॾियणी थी ॾेई छॾ, जंहिंजी ज़रूरत आहे तुंहिंजो दुख लहे। ऐं जीअं हुन उहा टोपी वापसि कई त हू सही थी वियो, तबियत जेका ख़राबु हुई ठीकु थी वई, उहो बिल्कुलु सही थी वियो। पर हुनखे इहो त बेशक मां कंहिं ॿियनि जी अखियुनि खे धोखो ॾेई सघां थो, पर ॾिसण वारो ॾिसे थो न, कर्म जो फल ॾिए थो, उहो त ॾिसंदो पिया। सचे साईं त मूंखे ॾिठो आहे। उन ॾींहं खां वठी हुन कॾहिं बि कुझु न छिपायो। पंहिंजी ज़िंदगी में इहा ॻाल्हि विहारे छॾी त मूंखे सचो साईं ॾिसे थो। इन करे हुन कॾहिं कोई ग़लति कमु कयो ई न। ऐं वरी जॾहिं हिकिड़े दफ़े हिकिड़े सेठ अची करे कुझु फ्रू जो टोकरे जे हेठां कुझु पैसा सामान विझी करे घर मोकिले छॾियो
ऐं जॾहिं घर मोकिलियो भगत साहिब खे घरों मैसेज आयो त इहे सामान आयो आहे छोकिरे में, पैसा सामान ॿियो कुझु आयो आहे। त भगत साहिब जी ॻोल्हायो कंहिं मोकिलियो आहे। जॾहिं उन खे घुरायऊं उन चयो साईं ईअं तव्हां कुझु वठंदा न हो, जेको मिलंदो आहे ॾेई छॾींदा। तंहिंजे करे मां चयो इन बहाने मां तव्हांजे घर मोकिले छॾियां, घर में इस्तेमालु थिए, तव्हांखे कुझु मिले त सही। तॾहिं भगत साहिब ने ॾिठो ऐं चयईंसि अब तूं त मूंखे मोकिलियो, मूंखे ॿियो कोई न ॾिसे, पर इहा चीज़ मां अॻु में भोगे चुको आहियां टोपी वठी करे। लेकिन जेको कर्म जो फल ॾिसंदो उहो सचो साईं तूं मूंखे ॾिसी रहियो आहे, तूं जहिड़े बि नमूने ॾे त मां छा थो वठां। जॾहिं उहो ॾिसी रहियो आहे उन खां छिपियल कुझु कोन्हे, त पोइ बाक़ी छिपियल कुझु आहे ई न। इन करे तूं पंहिंजो सामान खण त मां पंहिंजे सचे साईं खे मुंहुं ॾेखारियां, जेको तव्हांजो हुकुम थियो मां हुन ते अमल कयो, पंहिंजे जीवन जो हुते पहुचायो, मां हलायो।